केहू बुरा नानू माने एगो बात कही ना जे मुखिया जीत गइल बा अनहरों में चेहरा पर अपना लाइट रहता अनहर आह मुखिया जी प्रणाम जे हार गइल बा मुंह पर टार्चो बरला पर खचिनात के हुए हमें कहूं कर भैया हो केस पाके लागो कैसे हम काउंटिंग में गई रहनी हमरो भाई 3 बेर मुखिया रहल बड़े ए बेरी भारी बहुमत से एक नंबर पर रहले हां कि ऊपर से गिनला पर ना नीचे से गिनला पर काउंटिंग में हम पहुंच गए नहीं तो हमने के सब मुखिया लोग सराय रहला कोनो पार्टी को होकबो जोने पार्टी में जाए वही पार्टी के हो जाइले तो हम कहनी तने पूछे तो केकर का दशा बा तने का जी शर्मा जी राहुल का हाल बा गांव में घूम गेल भी हमरे हो जीतत नहीं एक पूरा माला अभी धइल रहले जादव जी राउर का हाल बा पतरे खर्चा करले माने वोट जी जन ना देलो एक के होने 8 मरबो कर भार लाके बा रौरा जी जादव जी राउर का हाल बा गिनाई तो बुझा जाई माने जीतत नहीं रौरा बाबू साहब विकास कइले बानी जीतब राउर का हाल बाजी रहो तो मैं अति परिवार है कन्फर्म बा रौरा जी राउर स्थिति उपेंद्र कुशवाहा का सपोर्टर है चांस बा राउर अबे बुझा जाता ये बबुआ सब है कहल की जीतते बानी जा आतल रिजल्ट की फलाना मुखिया जीत गइले आही दादा गोदी में उठा के अबीर लागे लगल माला चढ़ा लगल सुभाष भैया हां जितना जना हारो रहल लोग हम देखनी केतिया अरे क्यों देखो लइका से खतर बबुआ माला वाला बोरा खोली है मोर आधे दाम में लौटा दे जाके भले न तो इहो पूंजी बुड़ले बोलती है रहो अबीरो ले ले जो अबीरो लौटा दिए ना तो ध दिए फगुआ में काम करी 35 वोट से जीतले भैया काउंटिंग होत रहे नु गोदी में ध कहीं का के आ बलाते दांत के सुतोल निकल कितना वोट से आगे बनी हो 5 वोट से चांस नहीं ए बुआ ए नामुस बोल जे 35 वोट से जीत गई नहीं हाफ है पॉइंट पर दौड़े लगले गांव में तनिमिया के गठिया हमर भैया रोज झुलुआ झुलावे मलिनिया रोज रोज आवे ले मैया तू कबो न आवे मलिनिया रोज रोज आवे ले मैया तू कबो न आवे बक्सर पंचायत के ओइना पंचायत के मुखिया जी बनी जवान भैया हमारा कुशवाहा साहब हमारा का पुरस्कार भइले बनी भैया के बार बार प्रणाम करतन जब भोला दानी बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लगो रहे मुखिया जी के राज में केहू दुखिया मत रहे त पद तिनिए को हो जना में मेन शब्द अंग्रेजी के मेन उ लागल बा मुख्य माने पंचायत के मुख्य आदमी मुखिया होला उत्तर प्रदेश में प्रधान जी कहानी एगो ई हो एगो मुख्य मंत्री जिला ना राज के मालिक एगो प्रधानमंत्री एकरा बाद कुल ही पद हो जौन तो ठीक है माने मुख्य में 3 गो लागे गलती कने कुमार भैया टोपी लगौले बड़े कश्मीर से रिटर्न भइल बड़े मान गनी है गमा भैया रुआ जब बनी हजार रुआ रूम पर हो एगो लड़का काजू लेके अइले हम 1 प्लेट हम 4-5 दिन उठाए खा लेनी हम आ कुंवर जी खात ना रोले हम कजुया लेके मुंह में नहीं खंडालो पछवा ले जाता रहे अरे राम री राम आड़ी वे मत खाए से पहले पीछे ले जाता रहो पता चुप रहा झूठो का इंजीनियर हो
हम कमलबास हैं पिछला साल लीची खात रहनी बिया सहित घोटा गई आ सवेरे निकले में बहुत ही घंटा गोजन भइल जनी हकी डॉक्टर साहब सड़सी से निकल रहा है हम कहें तब एक माने चुप रहो तब से हम सावधान रही ले कोनो चीज खाई ले तो पहले नाप ली ले कि सवेरे आराम से निकल जाए बनू हम कहें जा मेजरमेंट इंजीनियर हो जाते हैं मलनिया रोज रोज आवे ले मैया तू कब न आवे मलनिया रोज रोज आवे ले मैया तू कब न आवे हजारों हजार रुपया लुटौने भैया हमारा कुल नोट बाड़ी साहब गुप्ता बारी युवा साथी पुरस्कार दलवन भैया के बार बार प्रणाम करते हैं जा भोला दानी बनौले रहे लड़का का भाव लगता कि मैया ओई बुकी ना ओई बू मई हो तने बता दो ओई बुकी ना ओई बुकिना ओई बू मई होय तने बता ओई बुकिना नावानगर से हमारा महावीर किराना भंडार 200 रुपया पुरस्कार दल बने हमारे के महावीर भैया के बार बार प्रणाम करने हैं भगवान और बिक्री बढ़ाओ रहे आइबू कि ना आइबू मई होय तने बता दो यदि हे लोगन के बीच में दर्शन दे में दिक्कत बमाई तो हम ओहु पर प्रसन्न बनी कि सपना में आके मैया जी कहियो दर्शन देखा दो सपना में आके मैया जी कहियो दर्शन देखा दो रोज कीर्तन गवावेलू बलनिया रोज रोज आवेले मैया तू कब न आवे बलनिया रोज रोज आवेले मैया तू कब न आवे अब सुमरन वंदना है जो हमने क्या पर रोकता नहीं जा वही नाम के जब चल चलो कि घाटा छा